कराची में पीपुल्स पार्टी पारां ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस मुनक़िद कराई वई जैमें मुख़्तलिफ़ पार्टियुनि जे अॻुवाननि शिरकत कई आल पार्टीज़ कॉन्फ्रेंस में पीपल्स पार्टी जो موقف हो त सभिनी जा ख़ुदिशा ॿुधण खां पोइ वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ अॻियां डिजिटल आदमशुमारी बाबति उत्शा रखिया वेंदा जेके ख़ैस हलु حل आहिनि मुख़्तलिफ़ مختلف जे अॻुवाणनि ए पीसी में ख़ुदिशनि जो इज़हारु جو मुख़्तलिफ़ पार्टीज़ مختلف अॻुवाणनि चयो त सिंध में सदाईं फ्रॉड जे बुनियाद ते आदमशुमारी थी हुई हिन वक़्तु बोड वारी सूरत हाल जे करे घर रथल आहिनि ऐं मुतासिर बिना अजन जे दरबदर आहिनि अहिड़ी सूरत हाल में उन्हनि खे मुमकिन न